देवर्षि मोर प्रणाम ग्रहण करंतु देवर्षि। जसश्री भव दशनन देवर्षि दशनन हठात मो दरबार मध्य दशनन आसीबार उद्देश्य प्रकाश कर देवर्षि। दशनन तेबे सुन दशनन मोहर आसीबा कारण दशास्या हे दशास्या देवर्षि दशास्या हे जेउ कारणरु धाई आसीछि एथ देवर्षि दशास्या हे दशास्या हे जेणु मोर पिता को वंशधर सही न पारिली हेली कातर जेणु मोर पिता को वंशधर सही न पारिली हेली कातर आसीछि कहिबी सत्य पिता अच्छा चाहे दशा चाहे भाई की भाभी भंगारी रे तोड़िलु गोइठा मारी देवर्षि भूत संथ हेला बिसाड़ी तोरे टूटी जाए घर सिरी देवर्षि भय विभीषण एठारु गला श्री राम चरण शरण नेला भय विभीषण एठारु गला श्री राम चरण शरण नेला रामता मुंडरे बांधिले मात देवर्षि चाहे दशा चाहे बंध बांधी सिंधु पारी रे भल्लु कमर कटा धरी देवर्षि सन्य छाउरी पड़ी थी रे यही सुबरया गिरी बलिष्ठ बलिष्ठ भालू मरकट मारी पकाउ छंदी बाहर देवर्षि बलिष्ठ भालू मरकट मारी पकाउ छंदी बाहर पट संत लोक करिबे भजीभूत देवर्षि चाहे दशा चाहे देवर्षि एका आसी हनुमंत रे कला की भीषण कृत्य कौन कहूछ देवर्षि
दुहंत संत नारसिंह कहे विचार चित दशाच हे दशाच हे চুপ করো দেবর্ষি, চুপ করো। ভাবিছ রাম কথা কহি ভয়ভীত করাইব মতে দেবর্ষি। রাবণ রাবণ মুহে মুহে ফিরুকা পুরুষ ভাবুছ রামকু ভয় করে ফেরাইবি সীতা। অসম্ভব দেবর্ষি, এহা অসম্ভব। ଦଶାନନ ମୋର କଥାକୁ ହସରେ ଉଡ଼ାଇ ଦେଲୁ ଦଶାନନ। ସୀତାକୁ ଫେରାଇବା ପାଇଁ କହୁନାହିଁ ମୁଁ, କାରଣ ବିଭୀଷଣ କହିବାରୁ ହେଲା ବିତାଡ଼ିତ। দেবর্ষি ଦଶାନନ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ହୁଅ ତୁ ପ୍ରସ୍ତୁତ। ମତେ ଏବେ ବିଦାୟ ଦିଅ ଦଶାନନ, দেবর্ষি ମତେ ଏବେ ବିଦାୟ ଦିଅ। দেবর্ষি ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଶ୍ରୀମନ ନାରାୟଣ। দেবর্ষি দেবর্ষি সামান্য মানব রাম আসিছে যুদ্ধ পাই এই বীরগ্র রাবণ সঙ্গতে। মহামন্ত্রী এই হাতে উপাড়েছি কৈলাসগিরি, এই হাতে উপাড়েছি কৈলাসগিরি। ভাই মোর কুম্ভকর্ণ রুথির আহারি যার রড়ি খাত রে কম্পি উঠন্তি ত্রিপুর লোক। জ্যেষ্ঠ পুত্র মেঘনাথ দেবতা বিজয়ী, জ্যেষ্ঠ পুত্র মেঘনাথ দেবতা বিজয়ী। যাহার মায়াকু বিষ্ণু শিব ন জানই রাম ছাড় মানব নিশ্চয় ভোগিব পরা। পাঁচতরি গন্ডা পুত্র তেস্তরি গন্ডা নাতে, পাঁচতরি গন্ডা পুত্র তেস্তরি গন্ডা নাতে। পদাতিক ছন্দি ও শঙ্খ ঘোড়া হাতি ডালটি আসিব রে রাক্ষস হস্তে মরিব। যাও যাও মন্ত্রী শোক শরণ, মায়া বেশে প্রবেশিব সুবল পর্বতে।